ज्ञान सुणूं। काई? ओड़ो मत दीजे। बापजी नी दूं। ठीक है। तो कियो के बच्चा हाथी देखा तूने? कुण कियो? तुलसीदास जी। के बापजी हाथी तो देखा, हाथी तो देखो, मने हाथी रे नाक मुंह नी सुई देखी क्या? सुई। अब यूं करो के डोरा बांधो तो। पहला हाथी रो कहो, हुई रो। हुई रो कियो। के सुई देखी क्या? के बापजी सुई तो देखी है मोरे। तो बिन वो हाथी पार होता है। काई कियो? हाथी पार होता है। के बापजी झूठ को झूठ रा बीचे ही मेल देते, गप ठाक। आ तो गप टेकी गया। हुई रे नाका मुं हाथी पार कीकर करो बापजी? ठीक है। ओड़ो दे दियो। हमें आपो डोरो पों बापजी, मीट किती राखनी पड़े बिने डोरा री, हुई रे नाका री। तो के बापजी, आ तो थे गप ठा दी, गप को गप रा बीचे ही ठा दी। मैं मानूं नी। ठीक है। जणा के बचन तुलसीदास जी ठा पड़ गई, इने ज्ञान चर्चा में कदी जुड़ो नी, बैठोड़ो नी आदमी, के ज्ञान कौन चीज है। जणा के आपरी शिला ही, आपरी आ शिला, पद्म शिला, और अठे के तू सो जा शिला माथे, सुवाण जो चेला ने, और आपरी चादर ही, श्री राम लिखोड़ो माथे, बाबो ढाल दी माथे, ढाल में हमजो? हाँ। ओढ़ा, ओढ़े ही वो बच्चो तो सूतो और हंसो निकलियो, हंसो बिन वो निकल गो। जान मथुरा नगरी सेठ, अब कौन मथुरा नगरी? भोणियो हो। बिने आल औलाद ही पेट मंडियो को देव। जण बठे वो जन्म लियो। हमें लड़को तो बठे सूतो शिला माथे, वो जन्म ले लियो और सेठ राजी हेगो और खूब खर्चो करियो और बिने पढ़ायो, लिखायो और ब्याव कर दियो। उठे तो परणियोड़ो होई और सेठ ब्याव कर बेटो लिए, लड़का ने एक दुकानदार लिखा पढ़ी काम कर दियो। हमें 4 घंटा, 5 घंटा मोय मोय बा हिस्टोरी देखावे चेला ने। चेलो हूतो खत्म नी रियो है, नो हंसो काढ़ियो बाहर, भवजाल में नेकियो। जणे वो सेठ रे बठे लिखा पढ़ी रो काम कर रियो, सेठ रे बठे और दुकान में बैठा। जिते वो कुण आया कि चार साधु महात्मा पकड़ा आदमी, वां कने लाख लाख रुपया रा हीरा, 1-1 लाख रुपया। हमें अमोलक चीज, एड़ी चीज रहे जने रस्ता में डरी रहे, चौका रहे, चोर है, कोई लूट लेन बात। जना मैं थो मोने पूछियो कि भाई मारे कने चीज है, आ चीज थे कोई जमे कर सको है? एन मारी हागे चीज लूं ला लाल भाई, आ चीज थोने उपरत करूं जको। हमें हागे तो कठूं लावे गमजा गुदड़े तो, हैं? ओए होमण कुण भरे एड़ी चीज में? जण थो मोने पूछ्यो के सेठ है हीरालाल नोरो, बिने एकाएक बच्चो है लड़को, दुकान आयोड़ी मार्केट में नवी। नवी घाल्योड़ी है। बे हीरा जमे कर सके बाप, तो कोई नी कर सके। जणे बे महात्मा जी पकड़ा, हीरा लियोड़ा गया, गया ने वो हेठ धके लिखा पढ़ी रो काम करे भोणिया। गया ने के आओ महात्मा जी, आओ साधु राम, आओ, राजी रियो, बैठो आप। और बैठने आदर दी, आदर दी बैठा रिया महाराज का। के बच्चा एक बात है। के काई? के मारे कने आ चीज अमोलक चीज है, आ थने दूं मैं, जको आ हागे चीज मने मिलनी चाहिए, दूजी मैं लूं ला नी। के महाराज आपकी चीज मिल जाएगा। काई कियो? आपकी चीज मिल जाएगा। बे हीरा ले लिया। तो वो चौपनिया में लिखिया कोनी डायरी में, के तो साधु रा लिखना को काई कर। अब ओली क्या ने लिखो, आप लिए हीरा और नी तो माँ ने बात करी, नी आपरे बाप ने कियो और नी लुगाई ने कियो। हीरा जाणे ने वो जोड़ा लाए जको धणी ला पर और आगे मोचा रे डबड़ियों ने लागोड़ी चारू पागोड़ आवती डबियों छोटी छोटी आगले। वे डबियों में एक को हीरो घाल दी। खाणो आणो जीम्यो लड़को और ऊपर महल में जान सूता धणी लुगाई। हैं? सूता ने तुलसीदास जी बा चादर पाछी उठावे। कटे आगी ले बिन माथे। आगी लेन बठे बिन लड़का रो पेट दुखणो हारू है। ऑटोमेटिक पेट दुखे, आय रोवे, अने लूटे, कबड़ू लूटे तू। जणे जान लुगाई जगाई हाउजी ने, हाउजी ने जगाई पाछी जान, हाउजी ने उठोणी, हाउजी गर्दनी ने जगाई आपरे। के हूता कोई होई ना तो पेट दुखे, कोई डॉक्टर हमें हमजणारो लावो जको दवाई दारू करावो, इने करावो। तो बोणे री कमी ही कोनी, हेठ रे तो घर में। डॉक्टर ऊपर डॉक्टर ले आया, हवे डॉक्टर है जको ले आयो। हमें बा दवाई चाढ़े हुयो तो वा गुलगो चढ़ी। दवाई लागू हिवंदे कोनी तुलसीदास। तुलसीदास जी करामात हिवंदे कोनी। पर लड़को तो चादर आगे ली, लड़का ने बैठो कर दी। के उठ भाई, वो के हाथी पार नहीं होता है। मैं कितना हाथी देख्या तू बोल, मैं एक हाथी रोकियो कोनी। लाखों हाथी पार हीगा। देखियो, तू कठे गियो? देखी रचना। के बाबजी, मने थे भवजाल में नाख दी। उठे मारो ब्याह कर दियो, मैं मोटो होगो और मारे लुगाई, माँ बाप, और मैं तो अठे आई गयो। और मुन्ना कौन दिन दशा रही है? अरे वो लड़का ने बैठो कर दियो। उठे वो डॉक्टर लावे, दवाई साडे, वो डॉक्टर हाथ जोड़ दिया के बाप, पया घणी लगाओ थे, पण आ चीज रहने वाली नी, आ तो जाई। ये जो पया में थे कमी राखी कोनी, और इने दवाई लागू रह कोनी। डॉक्टर हाजिर था, वो हंसो बुई में पाछो प्रवेश कर दियो। हमें वो माटी पड़ी बूटे, कटे सेठ रे घर में माटी ने तो हले चले लगाई। ए कोई करियो, बा माटी ले जान, बाळ बुलान, बारे दीनी कर। ठीक है। रो रो आन बापड़ा हेठा बैठा माई, दूजो कोई करे। मरिया लारे तो कोई बाप मरी जे। दिन बिता दिया। दिन बिता दिया। साधु रे जाणो कुंभ रे मेले, के भाई हमें तो हवारे 2 दिन आडा रिया। अपोरी चीज है, जको अपो मिन दी जको लावो। कि अपो धर्म पुण्य वास्ते जाओ, एने अपोर बात चीज लाणी है। बे साधु आया पाछा, महात्मा जी आया न क्यो सा हेठ री दुकान कटे? तो मोने पूछ्यो के साहब मार्केट में ही दुकान, जान दुकान कने गयो, लोक लागोड़ा ताला, ताला लागोड़ा। देख दुकान रे ताला दियोड़ा, पण घर कटे बताओ तो खरी। फलाणो घर बूटे है। बे महात्मा चारू गया, जान क्यो हेठ जी, चार हीरा दियोड़ा आपने बेटा ने। के हीरा दियोड़ा चार? हम कोण महाराज हाचा है झूठा है? गपी ठा ने मारे लाख रुपया हीरा कट लाओ। के ढबो आप दिए रही तो मारे चोपने में लिखियोड़े रही जको मैं आपने दे दूं। मैं लिखियोड़े रही, मारे बेटो लिए रही तो लिखे मोयने। वो चोपने है देख्या भोणियो। देखे मोय आंटी कोनी पहुंची। पुराणा नवड़ा हैंग देख लिया। हमें हीरा लावो कर। जण वो हेठ धर्माती सेठ हो, मुलको सेठ बात हो, कि अपोर चीज किनी नी राखणी। ये साधु महात्मा है, के भाई आगे हीरा नी है, चार आठ दे दूं, 12 दे दूं, 20 दे दूं, पण आगे चीज मिलने वाली नी। मारो लड़को मर गयो, चुको है, 12 दिन ही बिता दिया मोतो, और मोर कने हमें हीरा है कोनी। आप कहे तो दूजा दे दूं। के मैं दूजा लूं नी। कोई क्यो? मैं दूजा लूं नी। थारा बेटो गयो परो, तो मेरा हीरा भी उसके साथ चला गया। मैं थोरो चीज ले जाऊं, धर्म पुण्य करूं तो पुण्य किने रही? किने रहे? बोणिये रे। बोणे ने रही। मने तो की मिले कोनी। दिया जिसका ही पुण्य है। हैं? जण के मैं नी, मैं तो आगे चीज लो। आपका लड़का गया तो मेरा हीरा भी चला गया, मैं दो नी। वे मन में विचार करियो, महात्मा जी के तुलसीदास जी है और बोरा दर्शन करना हो, कुटिया मत आले। के वो बोवणो रो छोरो मटकी लियोड़ो और महाराज ने ओळख लिया। आगे ही जाए। आगे ही जाए महाराज, महात्मा जी। अरे महात्मा जी आओ, आओ, आओ। काई? कि आपकी चीज मिली कि नी मिली? आपकी चीज रो क्यों और कायदू तो भूलो पड़ गयो। कि मारी चीज कोई है जको के मिली कि नी मिली? कि आपने चीज दी थी जको मिली कि नी मिली? हीरा रो क्या हो? को हीरा दिया इने। तो दूजी तीजी बात करजो मती। कोई क्यों? दूजी तीजी मारे घर जान बात करजो मती। अरे माँ बाप ने कहजो मती कि थारो बेटो मिलियो। मारी लुगाई नी बात मती करजो। मैं कहूँ ज्यूं कह दीजो आप चीज मिल जी। कोई क्यों? आप चीज मिल जाएगा। साधु कियो, महात्मा जी कहे, तुलसीदास जी दर्शन पछे करो। और चीज लियो, आधे तो पाछे गया पर। हम कुटिया मत पर जाओ। ए गया पाछा हेठो रे घरे। जान के हेठो मारे हीरा लाओ। अरे महाराज तो पाछा। पण मैं महाराज ने कियो, भाई आगे तो चीज है नी, और मैं घणी दो में महाराज के मैं लूं नी। पण हमें देखो हेठ जी कियो महाराज, मैं तो पहली धोमिया, आगे हीरा तो है कोनी, दूजा ले जाओ। के नहीं, थारो बेटो मिलियो। थारो बेटा रो पिलंग कठे है? ऊंचो मेल में ढलियो है, कमरा में, माळिया में। वो नीचो ला। हेठ नीचो लायो, देख के खोलियो डब्बी। हागी चीज महाराज, ए दे हुई रा, म्हारी चीज आई। जणे माँ बाप के, ओ महाराज, थोने मिलिया म्हारो बेटो, ने मने बताओ, मैं लाऊं हो, कठे है म्हारो बेटो? महाराज बेटा जान बंडल कस दियो, कह दियो हाची हाची बात। के वो के तो बोमणा रो है लड़को, और मने तो नाडी मार पाणी लेवण जातो, बठे मने तुलसीदास री कुटिया तक मिली आधे। हमें केड़ी घर में लाय लगा दी, ना दियो बे तो कह दियो सा। जणे कहे भाई मैं तो म्हारे लड़का रो रो के हूजगी मोरे माँ बाप ने। अणी लुगाई रोवे, मैं रोऊं लड़का हारू। और थे को देख के जणे मने बताओ तो के हालो म्हारे हाथे। तोल बीर वेगा परा। माँ बापों ने लुगाई ने बीर वेगा न लड़को देख के आगो आवता। अरे म्हारे महात्मा जुल्म कर। म्हारे माँ बापों ने लुगाई ने टोळ लिए। हमें केड़ी करी। जान कुटिया मारे वो पाणी लावण गियोड़ो जो देख के आवे तो है। हमें वो लड़को काई करियो, मटकी बठे रख दी, ठोकी होकर जो आपरे घर गयो। बूढ़ो देख कमरा में बैठ, बारी कोनी निकले। हमें ओळखे, आवे जणे ओळखे आदमी ने। विने आयो तो किकर ओळखे के रावजी है, हैं? जणे वे चार महात्मा और बठे बैठा, लुगाई टाबर बैठी। के भाई बोमणो रो कियो है, थे पूरी काशी ने निवतो। काशी है पूरी। काशी में जिता ब्राह्मण है नी, बोमणो ने निवतो वो। हेंगो ने। हेंगो ने। वो जीमने आए के, जणे मैं उणी रे ओळख लूं, थोने मैं बता दूंगा। ठीक है। कोई टको थोरे कने घणे ही है। रुपया खजाना भरिया और किराए जमी भाड़े ले लो, नोरो खरीदो और पांच मिठाई कढाओ। अन वो आए जणे 2-2 रुपया थे दक्षिणा देवो लुगाई, टाबरों ने आवे जी। आपरी लुगाई ले लिया पया, हेठ ही देवे, अन बे ही देवे। ठीक है। हमें वे लेण लगी। पांच मिठाई कढाई गया, धर्माती सेठ आयो रे, धर्माती सेठ आयो। जको मुलकपति है, जको जिमावे बोमणो। जणे वो मोय घर में बड़ियोड़ो बैठो, लुगाई कियो, अरे पति देव मोय कोई बैठा हो, धर्माती सेठ आयो, पांच मिठाई कढाई है, जीम ने आओ, 2 रुपया दक्षिणा रा लाओ। कोई कियो, 2 रुपया दक्षिणा रा लाओ। नाटे घर में बड़ी हूँ कोई रही। के म्हारे जीमण नी खाणो, म्हारा धणी दूजा बण। मैं गियो नी, दूजा बण्या नी, तू है दूजा। इतो कह दे लुगाई क्या हाल मेले। जणे के थे थारा मोय ज बैठा रहो, मैं हगळे जा घरां जीम आऊं, 2-2 रुपया दक्षिणा दिया। हमें पूरी काशी निवत दी। वो बेटो मो बारी नी निकले। वो लड़को वो तो आप घर में बैठो, पूरी काशी जीम ली। पण वो नी आयो बारे। हमें बे महाराज पूरी काशी निवत पोणियो, 2-2 रुपया दे दिया। हमें महाराज के वो आयो कोनी, कियो है? के सा मने बोमणो रो कहतो वो तो मैं आयो टाल तो मैं किने बताऊं। हमें केड़ी री, वो तो बीच वा सा 3 दिन रहेगा। निवतन 3 दिन ही बे बठे महाराज बैठा और लुगाई टाबर, इनी लुगाई बैठी, माँ बाप बैठा। वो लड़को देख जीवड़ा, 3 दिन एक, 3 दिन या काशी निवतिया ने, हमें तो बिगर का है नियति, एन महाराज दे दी ओळबो। के धूणी पाणी सेवा करनी मटकी लेन जावा। हमें सीधो नाडी माथे हडूरी, घर में सीधो गयो नाडी माथे। मटकी भर खवा माथे ऊंचियो, ऊंच भर वहां सीधी आवे लेन पाणी। आवे न महाराज देखियो ने मीट पड़ी। के वो देखो आगो आवे थारो बेटो। कां कियो? थारो बेटो आ रियो है। महाराज बता दियो। लड़को आयो ने मुंह पकड़ियो हाथ। के बेटा तू अठे आगो, मोरे रो रो नो के हुजगी और तू घरे आ। हमें बोमण बेटो जवाब काई दे? माँ बाप खरा, लुगाई खरी, हमें जवाब देवण रियो नी। हमें बठे वो झिंझट करे। जिते ने बोमणो कोई गांव में ठा पड़ गई के अठे कोई बैठा मोय बड़ियोड़ा, थारा बेटा ने दूजा ले जावे। एन लुगाई ने कियो थारे धणी ने दूजा लेन जावे लुगाई। एन थे मोय बड़ियोड़ा बई नटा आया कुटिया माथे। के वो के बाप बेटा लड़े रे। लुगाई लुगाई लड़ी जे। के पति मारो है। एने बोमण के मारो ने हेठ के बेटो मारो है। थारो कठो आयो, घणो दोरो मोटो करियो हूँ मैं। हमें बा झिंझट करे लड़ाई, बा बात नी हुई लड़ाई। हमें जवाब लड़का हूँ उपजे नी। जणे तुलसीदास जी कियो, अरे जुल्म कर दिया। हमें ओने जवाब कोई दूं, ओने कोई दूं। खरो ओरो ही है, खरो ओरो ही है। हमें केड़ी करी? जणे तुलसीदास जी लड़का ने खत्म कर दी। खत्म करियो जणे बा लड़ाई बूझी ज बाप। बा लड़ाई बूझी न मुंडो उताने ऊबा। जणे बा पूछ्यो तुलसीदास जी के थारो बेटो हो? हेठ ने कियो, थारो बेटो हो? के हाँ सा, मारो बेटो। बामण ने कियो, थारो बेटो हो? के हाँ। लुगाई ने पूछ्यो, थारो पति हो? के हो सा। हेठोणी ने पूछ्यो, थारो हो? के हो, मारो परो। जणे कहे के इने लारे सती रही तू? बोमणी ने पूछ्यो। जणे बोमणी के मरिया लारे कोई मरीजे कोई? मारे तो औलाद है, टाबर टूबर हवारे मने कमान घाले रोटी जी। मरिया लारे कोई नी मरीजे बाप। जणे हेठोणी कियो, मारे तो हथेळा रो पाप। मारे तो बाल बच्चो ही नी रियो। अन मारो पति हो, मैं इन लारे सती रेऊं। जणे के तू ले जा, थारो पति है, तू ले जा। हमें वो हेठ लेन गयो परो हेठोणी बा। हमें बीने न्याय बणाई। न्याय किने के? बूढ़ी। बणा परी, बाल ने वास्ते 20 रीगा लेन गया परा। जावे ने हेठोणी नक्शा गेड़ो पैरियो। और के मारे पति लारे सती हो। बीने मन में याद आई के जीवड़ा, ए बाल ने जा पति ने तो दाग देऊ ने। बा हेठोणी बिन मिनको मुं निकल परी फंटगी रस्तो। के मारे पति रा गुरु कुण? आ तुलसीदास जी। तुलसीदास जी ने नमस्कार करूं और पछे मारे भेळो बळनो ही छे। जणे तुलसीदास जी बैठा, हेठोणी जा नमस्कार करियो, पगों पड़ी। जणे कोई कियो? नमस्कार करियो। के बेटा अमर चूड़ो आशीष। कोई कियो? अमर चूड़ो आशीष। जणे हेठोणी बोली के पति हमारा चल गया, मैं भी चलणहार। तुलसी तेरा शब्द का क्या होसी हवाल। तो कोई कहो महाराज थे, बा देखो न्याय ले जा रिया मिनख बाळने वास्ते, और मैं भेळी बळ। जणे तुलसीदास के न्याय हो रियो है, मारे मुंडा मुं तो छूट गो, वचन छूट गो। जणे तुलसीदास जी मन में विचार को, जणे काम तो ऊंधो ही थी, ए बाळी आई। जणे कियो तुलसीदास जी के तुलसी मड़ा मंगाई के, ओ यूं कहीजे श्लोक, तुलसी मड़ा मंगाई के न मस्तक धरिया हाथ, मैं कछु जाणू नहीं तुम जाणो रघुनाथ। वो मुर्दो बैठो ही सजीत कर हेठोणी करायो है। जणे हेठोणी करायो जीवतो ने बोमण ने जान भड़के दियो कोई के थारो बेटो जीवतो एगो ने बे लेन जावे। कोई कियो? भले लेन जावे। हमें लड़ाई तो हागी री। जण ओ सवई यूं कहीजे। जण लड़ाई रेगी पाछी। जण कहे भाई लड़ो मत। महात्मा जी कोई कियो तुलसीदास जी, मारी कुटिया माथे लड़ाई टंटो नहीं। हमें मैं कहूं ज्यूं थे करो। जणे मारे कुटिया रे दो गेट है, एक यूं एक यूं रो लारे। थारो पति रहे तो यूं ले जाइए, थारो पति रहे तो यूं ले जाइए। ठीक है, दो ने हाथ पकड़ा दी। के मैं तीन ताली पीटूं, एक, दो, तीन, हेठी रही तो ले। हम डर दोनों ने लुगाई के अगर मारे हेठोणी ले जाला, बोमणी देखे, बोमणी देखे हेठोणी ले जाई, हेठोणी देखे बोमणी ले जाई, तो अपर पति भी नहीं रेऊं। जणे हमें हेठा बूकिया पकड़िया हाथ, के तीन ताली पीटूं, तोड़ ले, ले दीजो आप आप रे गेट। भगवान ने प्रार्थना करी तुलसीदास के मैं मोटो नी हूँ और पहला मारी लाज राखी, तू जीवतो करियो भगवान, तो हमें भले राख दे। जणे एक, दो, तीजी ताली पीटी ने एक रा दो कर दिया। एक तो यूं लेन गी परी, एक यूं लेन। जणे बोने पति मिल गो लुगाया ने और माँ बापों ने बेटा मिल गया, मनसा पूर्ण कर दो। ज्ञान चीज एड़ी होता है। तो ज्ञान में ओ श्लोक यूं कहवे। आपो घणा जणा को कोनी, पीटी माथे गाओ, के तुलसी मड़ा मंगाई के मस्तक धरिया हाथ। मैं कुछ जाणू नहीं, तुम जाणो रघुनाथ। श्लोक तो वही है, दूसरो है को। पण ओ हिस्टोरी पूरी है। हिस्टोरी तो बनाई।